नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमो संघाय। थ्व त्रिशरण आवने। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। धर्मं शरणं गच्छामि। धर्मं शरणं गच्छामि। अहम् इत्थं नामा। अहम् इत्थं नामा। यावज्जीवं। यावज्जीवं। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। विहरति कनकाद्रौ शाक्यसिंह मुनीन्द्रो अपरिमितसुरसंघैः सेव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्रो लक्षणैर्युक्तगात्रो समभवहिततस्थः सर्वलोके हितस्थः। ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः फणिमणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकाराः कैलासे त्रिविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधराद्यास्ते मोक्षं द्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे। आयान्ता श्रोतुकामा असुरसुरनरा सिद्धगन्धर्वनागा यक्षा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारै त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानसूत्रम्। गुरु बुद्धो गुरु धर्मो गुरु संघं तथैव च गुरु वज्रधर श्रीमान् तस्मै श्री गुरुवे नमः। मञ्जुश्रियं जगन्नाथं खड्गपुस्तकधारकं सर्वज्ञफलं दातारं मञ्जुश्रियं नमाम्यहम्। सर्वबुद्धं नमस्यामि, धर्मञ्च जिनभाषितं, संघञ्च शीलसम्पन्नं रत्नत्रयं नमोस्तुते। न्हापायापिं, आःयापिं व लिपा जुइपिं दक्व बुद्धपिन्त वन्दना। बुद्धपिसं कनाबिज्याःगु धर्मयात वन्दना। अले शीलं सम्पन्नपिं संघयात वन्दना। थौं जिं थ्व हे शीलया विषयलय् छुं खँ न्ह्यथने त्यना, अर्थात् शील पारमिताया खँ न्ह्यथने त्यनागु खः। भगवान बुद्ध सम्यक सम्बुद्ध जुया बिज्यायेत वसपोल जि नं सम्यक सम्बुद्ध जुइ धकाः दीपंकर बुद्धया न्ह्यःने परिनिधान याना बिज्याःगु खः। वसपोल उबलय् सुमेध ऋषि धाय्‌काः जन्म जुयाच्वना बिज्याःगु खः। थथे वसपोलं बुद्ध जुइगु परिनिधान यानालि मेगु 4 असंख्य 1 लाख कल्प तक विभिन्न योनिइ जन्म काये धुंकाः तिनि लुम्बिनी वंश मायादेवीया कोखं सिद्धार्थ राजकुमार धाय्‌काः जन्म जुया बिज्यात। अले बोधि ज्ञान प्राप्त याये लागि 29 दँया उमेरय् गृह त्याग यानाः 6 दँ तक दुष्कर चर्या यानाः 35 दँया उमेरय् सम्यक सम्बुद्धत्व लाभ यानाः सम्यक सम्बुद्ध जुया बिज्यात। वसपोल थथे सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याये न्ह्यः बोधिसत्व जुयाः बोधिसत्व चर्या याना बिज्याःगु खः। बोधिसत्व चर्याया दुने 10 पारमिता छगू तःधंगु चर्या खः। अरहत जुइत 10 पारमिता, प्रत्येक बुद्ध जुइत 10 पारमिता व 10 उपपारमिता यानाः 20 पारमिता। व सम्यक सम्बुद्ध जुइत दक्वं यानाः 30गू पारमिता गुणधर्म पूरा यानालि तिनि सम्यक सम्बुद्धत्व लाभ याये फइगु खः। अथे जूगुलिं बोधिसत्वचर्या याइपिनिगु लागि 10 पारमिता अति हे महत्त्वपूर्ण जू। 10 पारमिता धायेबलय् पालि ग्रन्थय् व संस्कृत ग्रन्थय् भचा पानाच्वंगु दु। पालि ग्रन्थ अनुसार 10 पारमिता धायेबलय् दान, शील, नेक्खम्म, पञ्ञा, वीरिय, खन्ति, सच्च, अधिष्ठान, मेत्त व उपेक्षा खः। अथे संस्कृत ग्रन्थ अनुसार 10 पारमिता धायेबलय् दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, उपाय, बल, प्रणिधि, अले ज्ञान पारमिता खः। पालि त्रिपिटकय् पारमितायात पारमी धकाः धाइ। अले पारमिता शब्दया अर्थ खः सम्पूर्णता एवं पराकाष्ठा खः। संस्कृत शब्दकोशय् पारमिताया अर्थ किनाराया पारि थ्यंम्ह, खुसि तरे जुइ धुंकूम्ह अथवा परमोत्कृष्ट धकाः धयातःगु दु। पारमिता शब्दया अर्थ पार तरे जुइ धुंकूगु अवस्था नं खः। बौद्ध धर्मय् पारमिता शब्दया अर्थ छुं निश्चित विषयवस्तुइ पूर्णता प्राप्त यायेगु व छुं साधनाया उच्चतम कोटि तक थ्यंकेगु खः। विभिन्न ग्रन्थ अनुसार पारमिताया संख्याया गणना नं निगू किसिमं यायेगु प्रचलन दु। गन षट् पारमिताया गणना याइसा गन 10 पारमिताया गणना याइ। न्हाचः च्वय् नं धाये धुन, पालि ग्रन्थय् 10 पारमिताया गणना व चर्चा यानातःगु दु। अले महायान, वज्रयान ग्रन्थय् षट् पारमितायात अय् धइगु दान, शील, क्षान्ति, वीर्य, ध्यान व प्रज्ञा थुकी अप्वः जोड बियातःगु दु। मेगु प्यंगू पारमिता बल, उपाय, प्रणिधि व ज्ञान पारमिता व हे षट् पारमिता दुने दु धइगु मान्यता खः। पारमिताया गणना फरक जूसां, छुं पारमिताय् भिन्नता दुसां, छुं पारमिताया शब्दार्थ व व्याख्या फरक जूसां, स्वंगू यानय् नं पारमिताया उतिकं हे महत्त्व दइच्वंगु दु। थथे षट् पारमिताया महत्त्वयात अप्वः जोड बियातःगु उदाहरण नेपाःया बौद्ध धर्मय् गुरु वज्राचार्यपिसं न्ह्यागु पुजा याःसां दकलय् न्हापां याइगु पुजा खः गुरु मण्डलार्चन पुजा। जजमानपिन्त नं धलं दंकीबलय् गुरुमण्डल पुजा निं याकी। थुबलय् गुरुमण्डलार्चन पुजाया झ्वलय् जाकि, स्वां, लः तयाः हाय्‌का तयेबलय् ब्वनेगु वाक्यस थथे वइच्वंगु दु कि, दानं गोमयेमं बुना च सहितं शीलं च समार्जनं क्षान्तिं क्षुद्रं पिपीलिका नपनयं वीर्यं क्रियास्थापनं ध्यानं तत्क्षणं एकचित्तकरणं प्रज्ञा सुरेखोज्ज्वला। एता पारमिता सदैव लभते कृत्वा मुनेर्मण्डलम्। थुकिया भावार्थ खः, दान धइगु थथे जुइमाः कि गथे सां गोबर व मूत्र त्याग याना वनी, अथे दान नं सां गोबर व मूत्रयात त्याग याः थें दान नं उज्वःगु कथं हे जुइमाः धकाः धाःगु खः। अथे हे शील नं थुज्वःगु किसिमं जुइमाः कि गथे बँ पुइबलय् धू भचा हे मदय्क सफा जुइक पुना छ्वये, अथे तुं शील धइगु नं सफा जुइक, अर्थात् छुं हे धायेथाय् मदय्क पूर्ण रूपं शील पालन जुइमाः। क्षान्ति सह यायेगु नं तसकं हे चिकिचा धःपिं, मिमिचा थुज्वःपिं कीटय्त तकं नं क्षमा बीमाः। वीर्य धइगु नं ज्या थाले यात कि पराक्रम अभिवृद्धि यानाः कार्य सम्पन्न जुइकेमाः। ध्यान नं च्वने साथ कि तुरन्त हे एकचित्त याये फय्केमाः। अथे हे प्रज्ञा धइगु नं गथे मतया जः फसं वारवार मसंकूगु तप्यंगु ध्वः थें च्यानाच्वनी। अथे हे ज्ञान धइगु नं उखेथुखे मजूगु सम्यक ज्ञान जुइमाः धइगु भाव खः। सम्यक सम्बोधिया साधनाय् अर्थात् बोधिसत्वचर्याय् 10 पारमिताया विशिष्ट महत्व दुगु व भगवान बुद्धं थुपिं 10 पारमिता पूरा यानागुलिं वसपोल सम्यक सम्बोधि लाभ याये फत धकाः धयाबिज्याःगु दु। बुद्धं धयाबिज्याःगु दु, 10 पारमिता हे जिगु चिरकालंनिसें परिपोषित थःथिति समान खः। अथे जुयाः थ्व हे पारमिताया ढाल दय्काः, थ्व हे पारमिताया शस्त्र चले यानाः मार सेना समूहयात विध्वंस यानागु खः। 10 पारमिताया महिमा दुगु स्तोत्र नेपाःया बौद्ध धर्मय् अतिकं हे लोकं ह्वानाच्वंगु दु। थुकिया उदाहरण कथं शाक्य वज्राचार्यपिनिगु विहारय् न्हिं न्हिं सुथय् बहनी नित्य पुजा यायेबलय् व मेमेबलय् नं ब्वनेगु याना वइच्वंगु दु। गथे कि, दान बलेन समुद्गत बुद्ध, दान बलाधिकतो नरसिंह, दान बलस्य च श्रूयेति शब्दं, कारुणिकस्य पुरे प्रविशेतं, शील बलेन समुद्गत बुद्ध, शील बलाधिकतो नरसिंह, शील बलस्य च श्रूयेति शब्दं, कारुणिकस्य पुरे प्रविशेतं, क्षान्ति बलेन समुद्गत बुद्ध, क्षान्ति बलाधिकतो नरसिंह, क्षान्ति बलस्य च श्रूयेति शब्दं, कारुणिकस्य पुरे प्रविशेतं, वीर्य बलेन समुद्गत बुद्ध, वीर्य बलाधिकतो नरसिंह, वीर्य बलस्य च श्रूयेति शब्दं, कारुणिकस्य पुरे प्रविशेतं, ध्यान बलेन समुद्गत बुद्ध, ध्यान बलाधिकतो नरसिंह, ध्यान बलस्य च श्रूयेति शब्दं, कारुणिकस्य पुरे प्रविशेतं, प्रज्ञा बलेन समुद्गत बुद्ध, प्रज्ञा बलाधिकतो नरसिंह, प्रज्ञा बलस्य च श्रूयेति शब्दं, कारुणिकस्य पुरे प्रविशेतं, बलबलेन समुद्गत बुद्ध बलबलाधिगतो नरसिंह बलबलस्य च श्रूयेति शब्दं कारुणिकस्य पुरे प्रविशेतं। उपायबलेन समुद्गत बुद्ध उपायबलाधिगतो नरसिंह उपायबलस्य च श्रूयेति शब्दं कारुणिकस्य पुरे प्रविशेतं। प्रणिधिबलेन समुद्गत बुद्ध प्रणिधिबलाधिगतो नरसिंह प्रणिधिबलस्य च श्रूयेति शब्दं कारुणिकस्य पुरे प्रविशेतं। ज्ञानबलेन समुद्गत बुद्ध ज्ञानबलाधिगतो नरसिंह ज्ञानबलस्य च श्रूयेति शब्दं कारुणिकस्य पुरे प्रविशेतं। थथे थ्व दशपारमिताया स्तोत्र झीगु बौद्ध समाजय् तसकं हे लोकंह्वानाच्वंगु खः। थ्व दशपारमिताया भावार्थ खः, दानया बलं बुद्धत्व प्राप्त याना बिज्याःम्ह, दानया बलं हे नरसिंह मनूतय् दथुइ सिंह समान जुया बिज्याःम्ह, अथे शीलया बलं बुद्ध जुया बिज्याःम्ह, अथें तुं क्षान्ति, वीर्य, ध्यान, प्रज्ञा, बल, उपाय, प्रणिधि व ज्ञानया बलं नं बुद्ध जुया बिज्याःम्ह धकाः दशपारमिताया महिमाया स्तोत्र ब्वनेगु चलन दु। पारमिताया अभ्यास यायेत मनुष्य जुयाः हे जन्म कायेमाः धयागु नं मदु। जातक बाखं ब्वनेबलय् भगवान बुद्धं पूर्वजन्मय् पशु, पंक्षी आदि जन्म कयाः नं पारमिताया अभ्यास याःगु प्रसंगत वइच्वंगु दु। थुपिं पारमिता मध्ये निगूगु तगिलय् लानाच्वंगु पारमिता खः, शील पारमिता। शील धइगु प्राणातिपात लगायत दक्वं निषिद्ध कर्मप्रति विरति अर्थात् मयायेगु खः। भगवान बुद्धं स्थापना याना बिज्याःगु आचरण व अनुशासनया नियमयात नं शील हे धाइ। थुपिं शीलयात ठीक ढंगं अनुसरण यायेगु हे शील पालना खः। भगवान बुद्धं साधक, उपासक, भिक्षु, भिक्षुणी लगायत थीथी वर्गयापिं मनूतय्त थीथी शीलया विधान दय्का बिज्याःगु दु। दुःख मुक्तिया अभ्यास यायेगु आध्यात्मिक साधनाया सुरुवात शील पालना याना जुइगु खः। शील साधनाया आधार खः। पूर्वीय जीवन दर्शनय् साधना पद्धतिया ताःहाकःगु परम्परा दु। बौद्ध धर्मया शास्त्रीय ग्रन्थय् शील पालनायात साधनाया आरम्भ बिन्दु धकाः मानय् यानातःगु दु। शीलया रक्षा व अभिवृद्धि यायेत प्रज्ञाया आवश्यकता जुइ। गथे लगाम कसय् यात कि अथवा कोर्रां दाल कि सल ठीक लँय् वइ। अथे हे शील पालन यात कि साधक साधनाया ठीक मार्गय् लाः वनी। भौतिक विज्ञानय् यन्त्रया आविष्कार यायेबलय् न्ह्याबलें परिशोधन जूगु पुर्जात आवश्यक जुइ। अथे हे अध्यात्म विज्ञानय् दुःखमुक्ति यायेत याइगु साधनय् पूर्ण रूपं शान्त व स्थिर मनया आवश्यक जुइ। मनयात शान्त याइगु प्रथम उपाय शील पालना खः। मन, चित्तया रक्षा याःसा जक शीलया रक्षा, शील पालना जुइ। शील पालना यानाः जक समाधियात बल दइ। अले समाधि जक भावनामयी प्रज्ञा साक्षात्कार याये फइ। अथे जुयाः चित्तया रक्षा यायेत शील पालन अति आवश्यक जू। गथे मत्ताम्ह किसि गुलि उपद्रव याइ, गुलि कष्ट बी, व सिबें अप्वः शील पालन मयाःगु चित्तं दुःख कष्ट बी। बुद्धं चतुर आर्य सत्य देशना याना बिज्याःबलय् न्हापांगु आर्य सत्य दुःख जीवनया यथार्थ खः धकाः धइ बिज्याःगु दु। बुद्धं दुःखं मुक्ति जुइत कना बिज्याःगु आर्य अष्टाङ्गिक मार्गयात प्रज्ञा, शील, समाधि यानाः स्वंगू भागय् ब्वथलाः सीकेगु अभ्यास यायेगु क्यनातःगु दु। अथे धइगु प्रज्ञा दुने सम्यक दृष्टि, सम्यक संकल्प, शील दुने सम्यक वाचा, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका, समाधि दुने सम्यक स्मृति व सम्यक समाधि खः। शील हे दुःख मुक्तिया साधनाया आधार जुयाच्वंगु खनेदु। बुद्ध दर्शन अनुसार शीलया आधारय् समाधि लाभ व प्रज्ञाया उदय जुयाः दुःखं मुक्त जुइ फइ। शीलयात विभिन्न कथं विभाजन यानातःगु दु। थुपिं विभाजनया विषय बिचाः याये न्ह्यः झीगु मुख्य विषय पारमिता गुणधर्म जुयाः थुगु हे कथंनिं छकः बिचाः यायेगु पाय्छि जुइ। बुँइ लः पनेगु निंतिं द्यागिं थें संवर शील खः। शील आरक्षित जुयाच्वंगु चित्त गन सन्तोष जुइ, अन हे सबल नं जुइ। अले ब्याक्कं बुद्धपिनि सागरय् वनेगुया निंतिं शील धइगु छगू घाट समान खः। मार सेना पराजित यायेत व क्लेश त्वाःल्हायेत शील अचूक आयुध हतियार खः। शील संसार सागरं तरे जुइगु तःधंगु टापु खः। शील यःगु प्राप्त यायेत मूल्य थें जुयाः नं थ्व सुनानं लाकाः व ख्वय्काये नं मफइगु खः। शील संसार कान्तारं पार मजूतले नयेत ज्वनावनेगु नसा थें नं खः। अले न्ह्याथासं न्ह्याबलें नस्वाःगु स्वां थें व दक्वसिबय् मुंवंगु सत्पुरुषपिनिगु धात्थेंगु तिसा थें खः। थ्व हे शील दिव्य व मनुष्यत्व लाभ व यश कीर्ति आदिया कारणय् जक मखु, अझ आत्ममोक्षार्थय् जक नं मखु, थः व परयागु मोक्षया निंतिं पालन यायेवं बोधिसत्वया पारमिता दुथ्याःवनी। दृष्टि भ्रम, मान, प्रेम व तृष्णा पीडितं मजूगु कुशल शीलयात शील पारमिता धाइ। थ्वयात न्ह्याबलें करुणा व उपाय कौशल्य भावं आरक्षा यानाः काय व वाक् कार्य गतिशील याना तइ। भवभोग व देवत्वया तृष्णां जाःगु शील पारमिताय् लाइ मखु। सत्त्वपिं शुद्ध जुइगु हे विदर्शना धकाः मथुइकुसे शीलं हे जक शुद्ध जुइ धकाः भाःप्यूसा थ्व दृष्टि मिश्रित शील कर्म जुइ, गुगु पारमिताय् दुथ्याइ मखु। थः तःधं, मेपिं चिधं खनेगु मानत्वं जाःगु शील नं पारमिताय् ल्याःख्याये बहःगु शील जुइ मखु। संक्षेपं धायेबलय् स्वंगू बोधिसत्वय् नं थ्यंकेत, पार तरे जुया वनेत तसकं उपकार जुइगु शील हे तिनि शील पारमिता जुइ। अथे जुयाः शील पारमितायात आर्य शील नं धाः। छाय्धाःसा थ्व बुद्ध व बोधिसत्वपिनि शील थें अर्हतपिनिगु स्वभाव शील नं खः। गृहस्थयात ल्वःगु व प्रव्रजितयात ल्वःगु कथं शीलया निगू अंग दुसा बोधिसत्वपिन्सं गृहस्थ जूसां प्रव्रजित शील आरक्षा यायेगुलिइ कुतः याइ। शील चारित्र शील व वारित्र शील कथं निगू प्रकारया दु। पालन यानाः पूर्ण जुइगु व श्रद्धां पूर्ण जुयाः ग्रहण याइगु चारित्र शील खः। श्रद्धां आरक्षा यानाः याये मज्यूगु त्वःता छ्वयेगु व विरक्तिपाखें पूर्ण जुइगु वारित्र शील खः। चारित्र शीलया पालना थःगु हे आत्मगौरव स्वेच्छां यायेमाः, सुनानं धाःगुया कारणय् जक यायेगु जुइ मज्यू। चारित्र शीलय् बोधिसत्वं पुजा व सम्मान यथायोग्य कथं अप्रमादपूर्वक पालन याइ। कल्याण मित्रया सत्संग यायेगु, बांलाःगु खँय् साधुवाद बीगु, मेपिनि अपराधय् क्षमा बीगु, शक्ति दय्केगु, मेपिनिगु गुण प्रकाश यायेगु, थःगु दोष सुधार यायेत आत्मालोचना यायेगु, निर्दोष ज्याय् अल्सी मजुसे कुतः यायेगु, रोगीपिनि सेवाय् उत्साह दय्केगु, ज्ञातृवर्गयात धैर्य बीगु, मांपिन्त फुकथं ग्वाहालि यायेगु, अपराधीपिन्त अपराध यायेत अनुबल मबीगु, बरु सुधारया निंतिं प्रयत्न यायेगु ब्याकं चारित्र शीलया अंग जुइ। शील पारमिता पालन याइपिन्सं बोधिसत्वपिनिगु परम दुष्कर उद्धारचर्याया खँ न्यनाः थथे सुनां याये फइ धकाः लिचिली मखु, बरु जि नं व हे लँपु ज्वने धकाः मतिइ तयाः सम्बोधि लायेया लागि वीर्य उत्साह याइ। थुजःगु उत्साहयुक्त जुयाः परार्थचर्या पालन याइगु शील हे परमार्थ अर्थय् लानाः शील पारमिता जूनि। लोकय् पुजा व सम्मान याये योग्यपिं मध्ये बुद्ध, बोधिसत्व व मांबौपिं अग्र जुयाच्वनी। गौतम बुद्धया बोधिसत्व जीवनया वृत्तान्त ब्वनेबलय् झीसं खनी, बोधि प्रार्थना यासेंनिसें वसपोल सिबें छम्ह न्ह्यःनेयाम्ह बुद्ध तकया चाहिँ पुजा व सम्मान वसपोलं यानाबिज्यात। गौतम बुद्धं थःगु सम्बोधिया प्रार्थना दीपंकर बुद्धयाके यानाबिज्याःगु खः। थ्व खँ न्हाचः नं धायेधुनागु जुल। अबलय् वसपोलं लँ दय्काः बुद्धप्रति पुजा व सम्मान प्रकट याःगु खः। थ्वयां लिपा कौण्डन्य बुद्धया इलय् बोधिसत्व विजिताभि धइम्ह चक्रवर्ती जुयाः बुद्ध सहित भिक्षु संघयात महादान यानाः स्वयं धर्म श्रवण याये धुंकाः भिक्षु जुयावन। मंगल बुद्धया इलय् बोधिसत्व सुरुचि ब्राह्मण धाय्काः जन्म कयाः मंगल बुद्ध सहित असंख्य भिक्षु संघयात दान बिल। लिपा स्वयं नं प्रव्रजित जीवन हन। थथे छम्ह छम्ह बुद्धया पालय् छुं नं छुं जन्म कयाः बुद्ध व संघपिन्त दान आदि यानाः सेवाभाव याःगु दु। अथे हे न्ह्यागु जन्मय् नं बोधिसत्वं थः मांबौपिन्त गौरव सत्कार यायेगु त्वःतू मरु। अझ ला गुंगुं जन्मय् गुणधर्म पालन यायेत जीवन हे परित्याग याःगु दु। अलिन्दं थः अबु जयदिशया निंतिं प्राण उत्सर्ग याःगु चारित्रशीलया वर्णन जातकस उल्लेख जुयाच्वंगु दु। बुद्धया उपदेशकथं मांबौपिन्त थःके सामर्थ्य दय्कं नं पालन पोषण मयाःम्ह मनू नीच खः। उकिं बोधिसत्वपिन्सं कर्तव्य पालनया अवसर तंके माल कि तःधंगु अफसोस याइ। बोधिसत्व सामया जातक व 540य् थज्याःगु हे बिरहं जाःगु बाखं दु। थ्व बाखनय् निम्ह निषाद मित्रपिं दुगु, व निम्हय्सियां छम्ह छम्ह सन्तान दुगु जुयाच्वन। उमिगु नां जुयाच्वन दुकुलक व पारिका। उपिं निम्हसितं अनिच्छापूर्वक ब्याहा यानाबिल। अथे जूगुबलय् निम्हय्सियां कामरागय् मदुसे ब्रह्म थें च्वनाच्वंगु जुयाच्वन। छन्हु निम्हं मांबौयाके बचं कयाः हिम प्रदेशया हिमनदी सिथय् तपस्या याः वन। उगु बखतय् सकलधैम्हय्सिनं इमित पुत्र प्राप्तिया निंतिं प्रार्थना याःगु जुयाच्वन। तर इमिसं स्वीकार मयाः। अन्तय् पारिका तपस्विनीया ऋतुमती कालय् नाभि स्पर्श यायेवं इन्द्रया प्रभावं गर्भधारण जुल। अले जन्म जूम्ह मचायात सुवर्णसाम धकाः नां छुत। मचा तःधिकः जुयावल। तर छन्हु वया मांबौपिं निम्हं मिखा कां जुयाः अन्धा जुल। अथे मिखां मखंपिं मांबौ निम्हय्सितं व सुवर्णसामं पालन पोषण यानाः च्वनाच्वंगु जुल। छन्हु सुवर्णसामया लः त्वनेगु मदयाः जंगलय् वनाः लः काः वंगु जुयाच्वन। व हे इलय् वाराणसी जुजु पिलियक्ष धइम्ह जुजुं नं शिकार याः वःगु जुयाच्वन। अले जुजुया शिकार यायेत स्वयाच्वंबलय् जनावरपिसं लः त्वं वःगु आवाज थें तायाः सायद चल्ला जुइमाः धकाः मतिइ तयाः बाणं कय्का छ्वत। जुजुं कय्कूगु बाणं सुवर्णसामयात धकाः लात। बाणं कयाः मरणासन्न अवस्थाय् लानाः पीडा जुल। अले जुजुं नं अन थःगु बाणं चल्लायात लात जुइ धकाः स्वः वंबलय् अनया मनूयात लानाः मरणासन्न जुयाच्वंम्ह सामयात खन। बोधिसत्व सामं नं जुजुयात खन। अले जुजुयात धाल, जिगु मां बौयाथाय् नयेगु वस्तु ला छुं दिं तकयात ल्यं दनि। अथे जुयाः तुरन्त हे उपिं नये मखनाः ला सी मखुनि, तर इमित त्वनेत लः मन्त। अथे जुयाः जिं लः काः वयागु, आः जिं इमित लः यंकाबी फइ मखुत। मिखां मखंपिं जि मांबौपिं लः त्वने मखनाः सिनावनीगु जुल। आः जि थः सी धकाः ला मग्याः, छाय्धाःसा छन्हु ला सकलें सी हे मानि। तर जितः जि मांबौपिं लः त्वने मखनीगु जुल धकाः तसकं हे दुःख जुल। व जिम्ह बिचरी मां आः पक्का नं ताउत तक ख्वइच्वनीगु जुल। हानं चान्हय् बाचा इलय् तक नं ख्वइच्वनी। अले वया ख्वबि खुसि सू थें सुनावनीगु जुल। अथे जिम्ह बाः नं ताउत तक ख्वइच्वनी। वया नं ख्वबि खुसि सू थें सुनावनीगु जुल धकाः चाहिँ बिरह यात। इमिगु सेवा भतिचा हे अल्सी मचासे जिं यानाच्वना। आः जिं याये मफइगु जुल। जिगु मांबौ नं जि मखनाः पुता पुता धाधां पचि पचि यानाः उखें थुखें जंगलय् माः वनीगु जुल। आः जितः इमिसं लुइके फइ मखुत। थ्व हे जिगु घाः जुल। जिगु नुगः थरथर खात धकाः चाहिँ बिरह यात। जुजुं थथे सामयागु बिरह न्यनाः तसकं हे दुःख ताय्कल। जुजुं थः लाय्कुलि लिहां मवंसे अन हे च्वनाः इपिं मिखां मखंपिं सामया मांबौपिन्त सेवा यायेगु मनय् तयाः वइत धाल। जुजुया खँ न्यनाः सुवर्ण सामं जुजुयात वयागु छेँ वनेगु लँपु क्यनाः धाल, जिगु छ्यं फुसे च्वंगु लँपु दु। अन बागु क्वय्ति वनेवं जिगु मांबौपिं च्वनाच्वंगु थासय् थ्यनी। अन वनाः इमिगु सेवा या धकाः चाहिँ धाल। हे काशीराज, छन्त जिगु नमस्कार दु। हे काशीवर्धन, छन्त जिगु नमस्कार दु। घोर जंगलय् च्वनाच्वंपिं जिगु मांबौयात छं सेवा या, जिगु बिन्ति दु। जिगु मांबौयात जिगु नमस्कार थ्यंकाब्यु धकाः बिन्ति भाव यात। अले व जुजु वनाः सामया मांबौया सेवाभाव याःगु जुल धइगु थ्व छगू चारित्र शील पालनाया उदाहरण जक खः। अथे वारित्र शील मांया सेवाय् थःगु प्राण उत्सर्ग याःगुया बांलाःगु उदाहरण चुल्लनन्दीय जातकस उल्लेख जुयाच्वंगु दु। उगु बाखनय् नन्दीय व चुल्लनन्दीय धाःपिं निम्ह माकः दु जुयाच्वन। उपिं माकःया मां मिखां मखंम्ह जुयाच्वन। इपिं निम्हं माकः माकःतय्गु पुचःया नायः जुयाच्वन। माकःया नेतृत्व यानाः च्वनेमाःगुलिं इमिसं मांम्हसित नसात्वंसा बिया छ्वयेगु जुयाच्वन। तर अथे बिया छ्वयेगु नयेगु त्वनेगु वस्तुत वया मांयाथाय् बांलाक मथ्यंगु इमिसं सीकल। अय्जुयाः इमि मन खिन्न जुल। अले मांया हे सेवा याये धकाः चाहिँ दाजुम्ह किजाम्हसित सःताः माकःतय् नेतृत्वया भार वइत लःल्हायेत स्वःगु जुयाच्वन। तर किजाम्ह चुल्ल नन्दीय माकः मानय् मजूगु जुयाः अले निम्हं जानाः मांयागु सेवा यानाच्वन। छन्हु छम्ह शिकारी मनू शिकार वनाः शिकार लुइके मफयाः खालिं छेँय् लिहां वइच्वंबलय् उम्ह मिखां मखंम्ह माकःयात खनाः वइत स्यायेत्यंगु जुयाच्वन। थ्व खनाः नन्दीय माकः नं थः किजायात थः मदये धुंकाः मांयागु बांलाक सेवा या धकाः धयाः व थः शिकारीया न्ह्यःने वयाः धाल, छं जिम्ह बुरिम्ह मांयात स्याये मते, बरु जितः स्या। जिं जिमि मांया थासय् जि आत्मत्याग याः वयाच्वना धकाः चाहिँ शिकारीं वयागु खँ न्यनाः ज्यू धकाः चाहिँ स्वीकार यात। तर नन्दीय माकःयात स्याये धुनेवं उम्ह शिकारीं हानं बुरिम्ह माकःयात नं स्यायेत्यन। अले चुन्द नन्दीय माकः न्ह्यःने वयाः धाल, हे शिकारी, छं छाय् जिगु वृद्धाम्ह मांयात स्यायेत्यना? छन्त मगाःसा का, जितः नं स्या। तर छं जिमि मांयात त्वःता ब्यु धकाः उम्ह शिकारीयात वयाः मांयात मस्यायेगु प्रतिज्ञा याकाः अले चुल्लनन्दीय माकलं आत्मसमर्पण यात। तर शिकारीं वइत स्याये धुंकाः हानं उम्ह वृद्धाम्ह माकःयात नं स्यात। थुगु पापं व शिकारी पृथ्वीइ तज्यानाः म्वायेमाकं अवीचि नरकय् कुतुं वन। थुकथं थ्व जातक छखें चारित्रशीलया पारमिताय् परमत्थ पारमिताया उदाहरण खः। मेखे थुकिं शील परमत्थ पारमिता पूर्ण याःपिन्प्रति अन्याय याःगुया विपाक नं क्यनाच्वंगु जुल। अथे हे शील पारमिताया चारित्रशीलय् मांबौप्रति जक कर्तव्य सन्निहित जुइगु मखु, गुरुजन आदिया सेवा नं लाः। थ्व चारित्रशील न्ह्याम्हेस्यां पालन यायेमाः। थः स्वयं श्रेष्ठपिन्त सम्मान यायेगु, गौरव तयेगु, ल्वःकथं व मांकथं जुइमाः धयागु खँ भिक्षा परम्पर जातकस बांलाक न्ह्यथनातःगु दु। देशय् सकलें सदाचारी जुयाः जिगुपाखें छुं द्वनी ला धकाः भेष हिलाः थःगु दोष मां वंम्ह जुजुयात छम्हसिनं सम्मानपूर्वक नयेगु ब्यूगु जुल। अले जुजुं पुरोहित छम्ह खनेवं वइत हे व नयेगु वस्तु दान बिल। तर व पुरोहितं नं तपस्वी खनेवं वइत हे नयेगु लःल्हाना। अले व तपस्वीं नं व भोजन प्रत्येक बुद्धयात लःल्हानाः सम्मान यात। अथे हे रोगीया सेवक जुइगु, सुभाषित वचनम्ह जुइगु, थःगु गुण प्रकाश याना मच्वनेगु, मेपिनिगु गुणय् ईर्ष्या मयायेगु नं शीलया हे ज्या खः। शील धइगु शब्दया विषय मखु, बरु कर्तव्य पालनया विषय खः धइगु खँ थुइका बीत कारणीय जातकस उल्लेख जुयाच्वंगु दु। थथे शील पालनयागु मेमेगु नं जातकस उल्लेख जुयाच्वंगु दु। बोधिसत्वपिसं जीवनय् पञ्चशीलयात नं पालन यानाच्वनी। गथे किकि धइम्ह झंगलं थःगु खेँयात रक्षा यानाच्वनी। च्वाम्हसां थःगु जीवन हे त्याग यायेमाःसां थःगु न्हिप्यंया रक्षा याइ। अथे हे मां जुयाच्वंम्ह थः मचा याकः काय्‌यात गथे रक्षा याइ, अथे हे छहः जक मिखा दुम्ह मनुखं थःगु छहः जक दुगु मिखायात गुलि रक्षा याइ, अथे हे मैत्री व करुणा दय्‌काः प्राणघातं अलग जुइ। अले थःपाखें मेपिन्त अभय प्रदान यानाच्वनी। बोधिसत्वयाके म्हगसय् नं तं दइ मखु। वया नुगः न्ह्याबलें मैत्रीं जायाच्वनी। परोपकारया बिचाः जुयाः परवस्तुयात सर्प थें भाःपियाः अदत्तादानं अलग जुयाच्वनी। गृहस्थी च्वंसां बोधिसत्वं मेपिं मिसापिन्त तःकेहेँ वा मां भाःपी। मेपिन्त न्ह्याबलें थःपाखें सशंकित जुइ म्वाय्‌काबी। अझ अशुभ भावनाय् च्वंम्ह प्रव्रजित बोधिसत्वं मैथुन धर्मं हे अलग जुइ। थुकिं यानाः मेपिं मयय्‌का च्वनेमाली मखु। बोधिसत्व खःगु वा माःगु लिसें ख्यलय् दुगु खँ नाय्‌क ल्हाइम्ह जुइ। उकिं मेपिन्त नुगलय् थःप्रति अविश्वास ताय्‌के म्वाय्‌की। शील गुणधर्म धइगु आरक्षाया आदर्श खः। धनं चजे यो पन अङ्गहेतु, अङ्गं चजे जीवितं रक्खमानो। अङ्गं धनं जीवनं चापि सब्बं सच्चे नरो धम्म अनुस्सरन्तो। अर्थात् अङ्ग प्रत्यङ्गया हित जुइगु खःसा धन त्याग याइ। जीवन जक ल्यनीगु जूसा, माल वन धाःसा शरीरया अङ्ग नं परित्याग याइ। तर अङ्ग व जीवन दक्वं धात्थेंम्ह मनुखं धर्मया निंतिं शील धर्मया पालनय् परित्याग याइ। थथे शील पालन याःगुलिं यक्व फल प्राप्त जुइ। हानं शीलया प्रतिफल थनया थनय्‌सं तुं प्राप्त जुइ। बोधिसत्वपिन्त प्राणघातया विरक्तिं हे तप्यंगु शरीर सहित महापुरुष लक्षण, अले असत्य वचनं विरक्ति जुयाः हे उष्ण ल्वहंम्ह, श्वेत सुदन्त व सिंह थें जाःगु शूरवीरत्व प्राप्त जूगु बाखंत दु। संक्षिप्तं धायेबलय् चारित्रशील व वारित्रशील निगुलिं बुद्ध शासनया हा खः। बोधिसत्वपिन्त थुपिं शील धर्म दिव्य चक्षु, दिव्य श्रोत व आस्रव क्षय ज्ञान प्राप्त यायेगु हेतु नं खः। मनोरञ्जन व थः बल्लाः धकाः क्यनेत वा तंया झ्वकय् व मोहय् लानाः हिंसादि यानाः शील मस्यंकूगु, भवभव, यश, सम्मान आदि प्राप्त यायेत अझ काय्, कलाः, म्ह्याय्‌या कारणय् जक तक नं शील मस्यंकूगु शील पारमिता जुइ। थःगु शरीरया अंग प्रत्यंग आरक्षाया निंतिं नं शील मस्यंकू हे शील उपपारमिता जुइ। अले जीवन वनीगु जुतले नं मस्यंकुसे पालन याइगु शील हे शील परमत्थ पारमिता जुइ। थथे बोधिसत्वपिसं स्वयं पारमिता गुणधर्म पालन यायां बुद्धत्व प्राप्त याइगु खः। अले सामान्य मनूतय्‌सं थथे पारमिता गुणधर्म पालन याये फइ मखुनि। अथे जुयाः इमिगु निंतिं म्हतिं नं पञ्चशील पालन यायेगु नैतिक कर्तव्य खः। प्राणातिपात, हिंसा यायेगु, अदत्तादान, खुया कायेगु वा मबिकं कायेगु, काम मिथ्याचार, कर्पिं मिसा मिजं नाप व्यभिचार यायेगु, मृषावाद, मखुगु खँ ल्हायेगु, सुरामेरय मद्यप्रमादस्थान, काय्‌यागु वस्तुया सेवन यायेगु, थ्व पञ्चशील जुल। अले थुयां च्वय् 10 अकुशल कर्मत मयायेगु खः। अले व थथे दु। कायिकं त्रिविधं पापं वाचिकन्तु चतुर्विधं मानसं त्रिविधं चैव दशैते अकुशला स्मृता। अथे धइगु शरीरं याइगु स्वता, प्राणातिपात, हिंसा यायेगु, अदत्तादान, खुया कायेगु वा मबीकं कायेगु, अले काम मिथ्याचार, व्यभिचार यायेगु, अले अथें तुं वचनं याइगु प्यता, मृषावाद, मखुगु खँ ल्हायेगु, पैशुन्य, चुकुलि यायेगु, पारुष्य, कडा वचन ल्हायेगु, सभिन्न प्रलाप, व्यर्थया खँ ल्हायेगु, अले मनं याइगु स्वता, अभिद्या, मेपिनिगु वस्तुइ लोभ तयेगु, व्यापाद, मेपिन्त अहित मभिंकेगु बिचाः तयेगु, अले मिथ्या दृष्टि, पाप व पुण्य फल मदु धकाः बिचाः तयेगु खः। थथे 10 अकुशल कर्म यानागु फल झीसं थुकथं भोग याये माली। गथे कि प्राणातिपातया फलं जन्म जन्म पतिकं कर्पिसं स्याका जुइ माली। अले अदत्तादानया फलं दरिद्र जुइका च्वने माली। काम मिथ्याचारया फलं थः यःपिं लिसे बाइ च्वने माली। मृषावादया फलं खँ ल्हाये मसय्‌का च्वने माली। पैशुन्य चुकुलिया फलं जानाच्वंपिं लिसे बाये माली। पारुष्य कडा वचनं ब्वःबियागु फलं थःगु वचन अनर्थ जुइका च्वने माली। सभिन्न प्रलाप जानाच्वंपिन्त फायागु फलं ल्वाये जक माःगु कुलय् जन्म जुइ माली। अभिद्या कर्पिनिगु वस्तु लोभ यानागु फलं सकस्यां हेला याका च्वने माली। व्यापाद कर्पिन्त अहित यानागु फलं नीच कुलय् जन्म काः वने माली। मिथ्या दृष्टि कुबुद्धिया फलं मूर्ख जुया च्वने माली। थुपिं दक्वं बुद्ध धर्मय् पालन यायेमाःगु शीलत खः। थथे शील पालन धइगु याये तसकं थाकु। ततःधंपिं ऋषिमुनिपिं हे शील पालन याये मफयाः शील भंग जूगु दु। उकिया उदाहरण कथं झीगु स्तोत्र ब्वनेगु दशबल धाःगु तुतःसः उल्लेख जुयाच्वंगु दु। उकिया नं छकूचा जिं न्ह्यब्वयात्यनागु दु। तुतमपि सुरसंघैः सिद्धिगन्धर्वयक्षैः दिवि भुवि सुविचित्रैः स्तोत्रवाग्भिर्यतिशैः अहमपि कृतशक्तिः नौमि सम्बुद्धमार्ये नवसिंहहृदयान्ते किं न यान्ति द्विरेफा धकाः धाःगु च्वय् जुल। अले अनं भचा क्वय् वयाः हृखयेहि मम हान्तो वत्सभृगुङ्गिराद्या ऋतुपुलहवसिष्ठ व्यासवाल्मीकिगर्गा परयुवतिविलासैर्मोहितास्तेऽपि सुप्ता दशबल तव नित्यं सुप्रभातं प्रभातं धकाः थ्व दशबलया स्तोत्र झी नेपाःया बौद्ध धर्मय् तसकं हे लोकंह्वानाच्वंगु थ्व स्तोत्र खः। थुकिया भावार्थ खः। ऋषिपिं वत्स धाइम्ह, भृंग, अंग, ऋतु, पुलक, वसिष्ठ, व्यास, वाल्मीकि, गर्गा थज्याःपिं ऋषिपिं युवतीपिं खनाः थःगु शील पालन याये मफुत। भगवान बुद्ध छम्ह हे जक अज्याःम्ह खः, गुम्ह थुजाःगु छुं हे मारं थी मफुम्ह खः धइगु भाव खः। अथे भगवान बुद्धया कालय् व भगवान बुद्ध मदये धुंकाः नं गुलि प्रव्रजित भिक्षु भिक्षुणीपिं शील पालन यायेगुलिइ चुकि हे जूगु उल्लेख जुयाच्वंगु दु। अथे जुयाः शील पालन अति हे तःधंगु विषयवस्तु खः। शील धइगु न्ह्याथाय् नं उतिकं हे महत्त्व दु। शील धइगु कर्तव्य नं खः। अथे जुयाः सकस्यां थःथःगु कर्तव्य पालन यायेगु नं शील पालन हे खः। छेँजःपिं सकस्यां यायेमाःगु कर्तव्ययात पालन यात धाःसा व छेँ स्वर्ग जुइ। अथे हे संघ संस्थाय् च्वंपिं पदाधिकारीपिं, कार्यालयय् च्वंपिं हाकिमंनिसें कर्मचारीपिं सकलें, देशया शासकपिन्सं, अथे हे देशया जनतापिन्सं नं थःथःगु कर्तव्य शील पालन याःगु जूसा गनं नं भ्रष्टाचार आदि थें ज्याःगु छुं नं मखुगु ज्या मजुसे ज्या बांलाक न्ह्याना वनाः उन्नति विकास जुइ फइगु खः। गथे धर्मया शासन जूथाय् सुं हे नये त्वने मखंपिं दइ मखु, गरिबपिं मरु, सकलें हे सन्तुष्ट, सुयां नं छुं हे ल्वापुख्यापु तकं मदयाः न्यायालय तक नं बन्द यानाच्वनेमाःगु थें ज्याःगु अवस्था नं वःगु अवदान शतकय् बाखनय् च्वयातःगु दु। अन्तय् हाकनं छकः धाये, शीलं हे समाधियात बल प्रदान याइगु खः। अले समाधि बल्लात कि प्रज्ञाया लाभ याये फइ। अले प्रज्ञा लाभ यानाः पुण्य सम्भार व ज्ञान सम्भार नं पूर्ण जुयाः सम्यक सम्बोधि लाभ जुइ फइगु खः। थ्वयात हे थुइकाः झीसं नं थःथःगु थासय् च्वनाः यायेमाःगु शीलयात पालना यायेगु स्वयेगु कुतः यायेमाः धासें थौंया विषय थन हे क्वचाय्कागु जुल। ये धर्मा हेतुप्रभवा हेतु तेषां तथागत। योऽवदत्तो निरोधो स एवंवादी महाश्रमणं। भवतु सर्वमंगलम्। आः थौं थथे थ्व प्रवचन न्यनाच्वनागुया पुण्यया कारणं फलं षड्गति नरक प्रेत तिर्यक देव दैत्य मनुष्य खुगू गतिसं च्वंपिं सम्पूर्ण प्राणीपिनि सकस्यां मंगल जुइमा धकाः पुण्य परिणाम नं छकः याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्यं बुद्धबोधौ दधे मनः।